त संगवारी मन ला राम राम, जय श्री राम, नी गा। अउ आप मन के स्वागत हे हमर कॉमेडी कुमार टूरिंग म। अउ आज मैं आप मन ला घुमाना चाहत हूँ अपन गाँवेच ला, एती तेती, ठीक है ना। तो अभी आप मन ला मैं मिलाना चाहूँ मोर एक झन अउ खांटी संगी संजीव कुमार, मतलब संजीव महाशय, शक्तिमान म तो एला देखेच होइहा। अइसने कथों मैं हर बार, काबर कि शक्तिमान के परम मित्र रहिस हे संजीव महाशय, त एहा ओही वाला संजीव महाशय, ठीक है ना। अब मोला शक्तिमान समझ लिहा। त आज के हमर टूरिंग जो है इच मेर हावे, नी गा। हाँ। अउ हमन खड़े हन अभी हमर गांव के जो है, ए मेर बिजली वाला कुछ, का कथे बे? अरे, जो कैंप कस बने रथे ना, जेकरा ले लाइट सप्लाई होथे। बस। हाँ। त बिजली के जो है ऑफिस बनत हे, अउ एमेर जो है बिजली के बड़े-बड़े तार वार एदे व्यवस्था हावे, त एमेर ले जो है आसपास के गांव मन ला बिजली के आपूर्ति होही तत्काल। अउ बिजली के बारे में हमन जतना भुगतत हन ना हमर पारा म भाई, वो सब भुगतई वाला नहीं चले। अभी जो है आप मन ला बताना चाहूँ कि हमर पारा के ट्रांसफार्मर फुस हो गए हे, अउ अंते तंते ले चार्जिंग वार्जिंग करे पड़थे मोबाइल ला, किसे भाई रे? हाँ। है ना? त फिलहाल अभी हमन घूमे उमे बर आए हन ए मेर, अउ बड़ा ही मजा, सुंदर मनोरम दृश्य है, ऐसे कह सकत हन। ठीक है ना? तो जो है, ए जो कांटा के, मतलब, ए जाली जाली जो जाली जो हाता घेरा है। लागिस हे, त ए मेर थोड़ा हमन शूटिंग वूटिंग कर लेथन, बड़ा मजा आथे। अउ हमन खड़े हन अभी नदिया के तीर म, हमर गांव के। वो जो है, ओती नदिया है, पुल है, अब पुल है मतलब नदिया है, नदिया है मतलब पुल है, त आप मन ला दिखतेच होही, गाड़ी मोटर, बड़े-बड़े ट्रक सरकाते जात हे। अउ ओही मेर शूटिंग करत रहेन, त डर लागिस कि ठेस ठास झन दिए, एको झन दरुहा गंजा मन कहिके, त हमन भाग गेन थोड़ा एती। अउ शूटिंग लगातार हमर जारी है। अउ एमेर देखन कांटा के फेंसिंग, बड़ा सुंदर दृश्य, ऐसे कहत रहा। ये जो है खंभा लगत हे, अउ ये जो है गोबर चौथा है रे, नहीं दिखाओ। हाँ, ये तो तार है एमेर, ठीक है। ये हर जाना माना इंडिया के बॉर्डर के लागत हे। तो आज हमन आप मन ला एक ठो छोटा कन किस्सा सुनाना चाहत हन, है ना, संजीव पटेल के जुबानी से। ले यार संजू, चालू कर तो हमर किस्सा ला। त बैठ ले, बैठ ले, बैठ ले। हमन बैठ लेथन, ठीक है ना, रिकॉर्डिंग तो होथे ना? हाँ, हाँ, होथे। हाँ, कैमरामैन हमर रिकॉर्डिंग ला बने बने अच्छा से करे रहिहा। हाँ, वैसे 1 मिनट आप मन ला ब्रेकिंग न्यूज़ सुना देत हूँ, ठीक है। ब्रेकिंग न्यूज़ ए है के सूर्य डूबत हे, ओदे लाल लाल दिखत हे, त हमन ला जल्दी से किस्सा खतम करे परही, नहीं भाई रे? हाँ। सांझ होत हे। हाँ, अउ आप मन ला हमन जल्दी से हमन किस्सा सुनात हन, छोटा कन किस्सा। त आप मन अपन लइका जमाना में जरूर सुने होइहा, अउ नहीं सुने होइहा त जरूर हमर से सुना। ले यार सुना। एदे हमर छोटे से गांव शहर म एक ठो पेड़ के पास एक ठो ढेला रहिस हे अउ पत्ता रहिस हे। ए, गलत बात कहत हे यार, छत्तीसगढ़ी चैनल म हिंदी मारत हे, अच्छा नहीं लागे हमला, है ना? उसना थोड़ी चली। त मैं आप मन ला बतात हूँ हमर किस्सा ला। ते हुंकारू देबे बे। हाँ, हाँ। अच्छा से हुंकारू देबे, ते मजा जाए ना। जाना माना लागे के मेर रामायण महाभारत होथे, ठीक है ना? हाँ, हाँ। गीता भागवत। कुकुर भूंकत हे यार, डर लागथे। हाँ। त भलुआ आगे काय रे? ना, हाँ, कुकुरेच हे। हाँ, त किस्सा चालू नहीं होय अभी, इसने गोठियात हन अगल बगल के देख के, ठीक है। तो किस्सा स्टार्ट होत हे। वन, टू, थ्री, स्टार्ट। त एक शहर म रहिस हे पान अउ ढेला, ठीक है ना? जी। आप मन सोचत होइहा कि शहर म पान अउ ढेला कहाँ में रहिस हे? त मैं कहूँ कि माई मिस्टेक, मिस्टेक होगे, ठीक ना? हाँ, हाँ। एक गांव म पान अउ ढेला रहिस हे रुख के तरी म। अब आप मन कहिहा रुख के तरीच म रहिस हे, त ऐसे वाली बात भी नहीं है। पान ढेला मतलब समझ लेवा कि कहूँच मेर होय रहिस हे। अपन अपन जगह त फिलहाल हमन देखेन के रुख में रहिस हे। हाँ। अब पान ढेला मन के जो है आपसी कन्वर्सेशन, यानी अब कन्वर्सेशन मत सुनिहा यार, कन्वर्सेशन, बातचीत, वार्तालाप, ए वाला होत रहिस हे ओमन दोनों के बीच म। त ओमन दोनों के बीच म कहा जाए त एक दूसर ला ओमन थोड़ा घमंडी यार, घमंड उमंड टाइप के हो गे रहिस हे, त ओमन के बात चलत रहिस हे। तो जो है पान ह कथे ढेला ला, चमकाथे, एती आ तो रे ननकी कथे, बहुत घमंड होय तोला। त कइसे भैया कथे वो ह? हव। माटी ह। हाँ। नहीं सका। हव। तो फिर पान ह कथे, देख ननकी ते एतका मत इतरा कथे। पानी आही ना बरसात टाइम, त अइसे घुर जाबे कथे, बोहा जाबे नदिया म, ए दे, सोन नदिया म, तुमान के कथे। हाँ जी। त ज्यादा माने घमंड उमंड मत कर कथे, ठीक है ना? तब ढेला तो ए ढेला, हाँ। घमंड ला समझतिस कहाँ? हाँ। अब ओहू ला घमंड ला कम करना रहे पान के, पान ला घमंड हो गे रहिस हे कि अरे, ये तो अइसे घुर जाथे, मैं तो चबंद अइसने फिसलहा वाला हूँ। आने कोई ला वो सरपोटत लेगथों। थोड़ी कहाथे, छेरी ह एकदम करके चाप के खा दिही कहिके, है ना? हाँ। त तत्काल तुरंत फास्ट अतिशीघ्र अउ झट ले जो है रिप्लाई देथे कोन ह? ढेला ह। ढेला ह। ठीक है। त जो है ढेला ह कथे, देख रे बाबू कथे, मोला तो तैं कहि देहे कथे। अभी अगर गर्रा पानी बड़ोरा सड़ोरा आही, त तोर तो कुछु नहीं बाँचे ननकी कथे, ठीक है ना? हाँ जी। इहाँ ले उड़िया के कहाँ पाकिस्तान में गिरबे, पते नहीं चलही कथे, सीधा कारगिल युद्ध में जाबे। कारगिल युद्ध में। ढेर, ढेर, ढेर गोली चल जाही ते तोर, है ना? हाँ, सियाचिन, सीधा सियाचिन कति चल दिही। रंग रंग के छेदा हो जाही। अउ अइसे एको झन टूरा मन तोर मा ओ बमरी कांटा ल हुरस के बढ़िया फिलफिली बना दिही त जान डारबे कथे। है ना? किंदरत रबे दिन भर। त इस तरह से ओहू चौंक हो जाथे कथे वा। हाँ। पानो हा। एकदम अब्बक। हाँ, डरा जाथे। त पानो के घमंड टूट जाथे। त इस तरह से हर कोई के कमजोरी रथे, हर कोई के पावर रथे, जेला हमन ला यूज करना रथे, लेकिन ओमा सिर्फ आत्मविश्वास ही रखना रथे, घमंड नहीं करना चाहिए। घमंड के कछु स्थाने नहीं है, जगहेच नहीं रहे। हाँ, पोले पट्टी नहीं है घमंड के। त हमन बचपन से ही अगर सबसे पहली का अगर कोई कहानी सुने होबो, त पान अउ ढेला के किस्सा सुने हन हमन अपन बबा करा ले। अरे। हर कोई अपन बबा करा ले, अपन बड़खा दाई करा ले, जो पुराना आदमी रथे घर म, बुजुर्ग आदमी, वो सब मन ए किस्सा ला सुनाथे। लेकिन हमन टूरा टंकारा, स्मार्ट, स्मार्ट, हाँ यार, टूरा टंकारा होके भी अगर आप मन ला एक किस्सा सुनात हन, अगर आप मन ला हमर किस्सा अच्छा लगिस होही, त हमर वीडियो ला जरूर लाइक करिहा। अउ अगर आप मन ला हमर वीडियो लगातार चाहिए या फिर आप मन ला किस्सा बीच-बीच में सुनना है, कुछ-कुछ टूरिंग, त जरूर हमर चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। अउ आप मन ला लगत होही कि सब्सक्राइब के जो बटन कहाँ में रथे कहिके, त आप मन ला मैं बता देना चाहत हूँ कि जो वीडियो देखथा ओकर नीचे में जइहा त लाल रंग के बटन लिखाए रथे SUBS CRIB subscribe. त सब्सक्राइब के बटन ला अवश्य चिमक दिहा, अउ ओकर बगल में रथे घंटी के चिन्हा, जे घंटी के चिन्हा ला आप मन छू दिहा, त ओकर से आप मन ला जो मैं वीडियो डालहूँ, ओकर तत्काल जानकारी मिल जाही कि भैया हा वीडियो डाल डारे हे कहिके। त आप मन बड़ा ही आसानी तरीका से हमर वीडियो मन ला देख सकत हा। ठीक है, त अउ कुछ कहना होही हमर मित्र ला, त पूछ लेथन, लेवा संगी। नहीं, अब हमर चैनल ला लाइक जरूर करिहा, मन लागे कि झन लागे, तभो ले लाइक करिहा। अउ जादेच गारी वारी देहे के मन होही, त कमेंट बॉक्स म कमेंट कर सकत कमेंट ला घलो भुला गे रहेन। जैसे कि अगर आप मन ला जिस वीडियो के बारे में अगर मोला कोई मैसेज करके बतात हे या फिर व्हाट्सएप, जैसा भी तरीका से आप मन मोला बोलत हे समस्या ला, तो ऐसा ना करके आप मन जैसे वीडियो के नीचे में, एकदम नीचे में जइहा, सबसे नीचे टॉप, माने नीचे वाला टॉप, बॉटम, हाँ। त नीचे में जइहा त ओमेर कमेंट के जो हा ऑप्शन रथे, आप मन ओमेर निसंकोच हिंदी म, इंग्लिश म, उर्दू, फारसी, लैटिन, सैटिन, जो भी स्पेनिश उस्पेनिश, हर भाषा म लिख सकत हा। तुहर टूटे फूटे भाषा म, अपन भाषा म। समझे म तो मैं हिंदी, अंग्रेजी, छत्तीसगढ़ी ल समझथों। बाकी के कोई मतलब नहीं है। त ओतका म आप मन जो भी अपन लिखना रथे, जानकारी देना रथे, जो भी समस्या हो, आप मन नीचे म लिख सकत हव। आगे अउ कसना वीडियो चाहिए, हमर से कसना अपेक्षा है, एकर बारे म भी आप मन बता सकत हव। अपन राय रख सकत हव। हाँ, एक ठा सबसे बड़े बात, आप मन हमर जो चैनल के जो लिंक हावे, जैसे ऑप्शन तीन ठा बिंदु रथे, ओमेर ऑप्शन म जइहा तो आप मन ला चैनल के लिंक ला शेयर करे बर शेयर के ऑप्शन दिही, तो ओमा जाके आप मन हमर चैनल के जो है लिंक ला आप मन व्हाट्सएप अपन जो भी मैसेज वैसेज के तरीका से शेयर कर सकत हा। त शेयर करिहा त कोई दूसर कोई हमर चैनल के लिंक ला प्राप्त कर लिही, तो ओहू मन हमर वीडियो ला देखही त अच्छा लगही। ठीक है, तो इस तरह से आप मन ला हमन विदा लेबो आज से। हाँ यार, एक ठो चीज ला भुलात हन यार, आज तो गणेश चतुर्थी है ना कि? हाँ, आज हमर सभी संगवारी मन के प्रिय देवता है गणेश जी, जेकर सबसे बाल गणेश, जेकर सबसे पहली पूजा होथे हमर, त ओकर आज हमर जन्म दिवस है, त ओ उपलक्ष्य म हमर संगवारी मन ला गणेश चतुर्थी के हार्दिक हार्दिक बधाई। अउ मोरो कति ले झारा झारा शुभकामना सब संगवारी मन ला। अतका कन झारा झारा के सब धरा रपोटा झन सका, माने गाड़ा गाड़ा समझा, ठीक है ना, कई गाड़ा। सब कोई ला हैप्पी गणेश चतुर्थी। सब कोई गणेश पूजा करा अउ लई मुर्रा ल खावा। लई ल खाना है त धान ला निकाल निकाल के खावा, बढ़िया छांट छांट के। इस तरीका से आप मन ला विदा लेथन। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़।